हेलो ए भैया तन लाइट के बार ना भैया लाइट क्या बात है क्या बात है देशवा के खातिर बाबा देशवा के खातिर बाबा लिखल संविधानवा की बनी गईले ना बाबा देश के रतनवा की बनी गईले ना बाबा देश के रतनवा की बनी गईले ना देशवा के खातिर बाबा देशवा के खातिर बाबा लिखल संविधानवा की बनी गईले ना बाबा देश के रतनवा की बनी गईले ना बाबा देश के रतनवा की बनी गईले ना क्या बात है क्या जी बाबा साहब आप सब लोग जानत बड़ा कि बाबा साहब संविधान लिखल लेकिन ओकरा पीछे का जौन उनकर कर्तव्य हमनी के प्रति बा हमनी के भूल ना सकत कैसे कहते हैं देशवा के खातिर बाबा लहरले लड़किया संविधान लिखे खातिर पढ़ले पढ़लिया देशवा के खातिर बाबा लहरले लड़ैया संविधान लिखे खातिर पढ़ले पढ़लिया लिख के दिखाई देहले लिख के दिखाई देहले नया संविधानवा की बनी गईले ना बाबा देश के रतनवा की बनी गईले ना बाबा देश के रतनवा की बनी गईले ना हमरे दादा की ओर से पुरस्कार बा 50 रुपए का पुरस्कार बहुत स्वागत अभी इंतजार कर रहे जा शशि भैया हमारी के पूरा ग्रुप इंतजार कर रहे जा कि वो दिन आ जाओ जल्दी से आई हमान का ये बड़ा खुशी का दिन है हालांकि ऐसा खुशी तो बार बार कहीं हुआ लेकिन आज का जो बा ये भूले रखना बा कैसे कहता है माता भीमा बाई देखल सुंदर रतनवा संविधान खातिर उनके जाने ला जहरवा माता भीमा बाई उनके दिहली जनमवा संविधान खातिर उनके जाने ला जहरवा बाबा साहेब नाम होवे बाबा साहेब नाम होवे लिखल संविधानवा की बनी गईले ना बाबा देश के रतनवा की बनी गईले ना बाबा देश के रतनवा की बनी गईले ना देशवा के खातिर बाबा देशवा के खातिर बाबा लिखल संविधानवा की बनी गईले ना बाबा देश के रतनवा की बनी गईले ना बाबा
के रतनवा की बनी गई ना जीरो क्या बात है बारे खुशी भैया बाबा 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 साहेब को जितना करनी भाई भैया हमनी के भुलाए के नहीं बा काहे से कि बाबा साहब जौन चीज हमनी के कह दिल कबहू हमन के भुला ना सकले चाहे हमन के पीढ़ी दर पीढ़ी आवत रही कैसे कहता नहीं गीत के माध्यम से महता भीम वही के दिहली जवानवा पिता सूबेदार रहल सेना के जवानवा तभी तबाहीन के दिहली जनमवा पिता सूबेदार रहल सेना के जवानवा लेख के दिखाई देहल नया संविधानवा की बनी गईले ना बाबा साहब संविधान लिख के हमने के जोन दे के गए बड़ा भैया और वो संविधान भारत का देश आप लोगों के बताइए संविधान दो प्रकार का होला एगो लिखित होला एगो अलिखित होला भारत देश का सबसे बढ़िया संविधान लिखित संविधान हमारे देश का संविधान हमारे भारत देश का संविधान है कैसे कहता नहीं बाबा देश के रतनवा की बनी गई ना बाबा देश के रतनवा की बनी गई ना पेशवा के खातिर बाबा पेशवा के खातिर बाबा लिखले संविधानवा की बनी गई ना बाबा देश के रतनवा की बनी गई ना बाबा देश के रतनवा की बनी गई ना बाबा देश के